अरे ठंडा, दादा, कतना ठंडा लगत, कति जांव मोला समझ नइ आत हे। अरे दादा, ठंडा, अरे दादा, अति ठंडा बाढ़ गे रे। ये दिसंबर के महीना म अति ठंडा रहिथे। मतलब टीवी देखत रहेंव त का का तो बताइस हे ठंडा के बारे में, याद करे पड़ही। का बताइस हे, याद आत हे, आत हे, आत हे। आगे, आगे, आधा में पहुंचे, आधा में, हाँ, हाँ, हाँ। ए दे, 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 हाँ, पहुंच गए रे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। कैमरामैन बुधारिन के डौका के साथ राम प्यारी के गोसैया। ठंडा के दिन आ गए हे। अउ ठंडा के दिन म सब मनखे मन ला अति ठंडा लगथे। त ए ठंडा ले बचे बर सबले सुंदर, सस्ता, टिकाऊ घरेलू उपाय। कोठार ले एक बोझा पैरा लाना हे। एक बोझा पैरा ला लाके जहाँ पास सोथे, उहाँ पास बिछाना हे। बिछाए के बाद अपन कुरथा मन ला निकाल के फेंक देना हे। ओला ऐसे जगह फेंकना हे, जेमा एकदम से धुर्रा माटी सना जावय। ओखर बाद ओइसने बिना कुरथा के ओ पैरा म घुलंड घुलंड के सोना हे। घुलंड घुलंड के सोए ले पीठ ह खजवाए लगथे। पीठ ह जब खजवाथे, त ओला हाथ ले नइ खजवा के दीवार म अच्छा रगड़ रगड़ के खजवाना हे। एखर ले शरीर म गर्मी आथे। हाँ, कुरथा ला निकाल के सीमेंट म छवाए वाला भुइयां म सोए ला कहे हे। हाँ, घुलंड घुलंड के। ठीक कहे, निकाल लो भैया। तो सीमेंट म तो छवाए हवय, घुलंड घुलंड के सो जात हूँ। मजा आथे भाई, एको ठिकन ठंडा नइ लगत हे, कतना गर्मी लगत हे। पूरा घुलंड घुलंड के सोए म मजा आथे। हाँ, तो बड़े मजा। अब रगड़ लो भाई। अरे दादा, अति गर्मी आ गई रे। दादा, कुरथा मन ला निकाल के फेंके पड़ी गर्मी में ना। अति गर्मी आ गई, हाँ रे। हाँ। ए त का करत हस गा? ए तरह ठंडा के दिन म कुरथा ला निकाल के बइठे, जर बुखार भसाहय तोला। तब बताहूँ, मांगबे बाबू तीर पैसा तैं, जर आवत हे कहिके त। गर्मी लागथे बेटा, अभिच्चे तो इसने बताइस हावय टीवी म, जइसने बताइस हावय तइसने मैं करे हावंव। हाँ, देख कतना गर्मी आइस हावय, ये ददा रे गर्मी। हाँ, तैं का जानबे, अतनी गर्मी आथे, कइसन करे रे। ओइसने नहीं कइसे भैरा नहीं तो आने कहिस त आने करत हावय। गऊ गऊ ओइसने कहिस हावय, ईमान से ओइसने कहिस हावय। हाँ, ओइसना नहीं कहिस होहय गा, आने कहिस होहय त आने करत हस। काहे कहत होता? हैं? कम सुनथे कहिथे, तोर ले ज्यादा सुनथों मैं। हाँ, मोला साफ साफ सुनाथे, तुमन भैरा हे कहिथा मोला। हाँ, सब चीज मोला स्पष्ट सुनाथे, त का का कहत हे मोला सब सुनावत। भैरा हे, भैरा हे कहिथा त। ले भैरा तहीं हा हारे हम जीते। हाँ, चल ले, तोरे बात कहना सही हो।